करेली। अरे जी आजकल के जो लड़की बड़ी जानू भैया खाली पैसा खातिर प्यार करेली कि अरे प्यार में फसाई कंफ्यूज करेली। और का कि देखे भैया लोग के दिल खाली यूज करेली। अरे घूमे में को दिन ना ड्यूज करेली। अरे जी घूमे में को दिन ना ड्यूज करेली। आ देख लइकन के दिल खाली यूज करेली। आवे के बाद कैसे पीछे आ जाए तनी सब लोग तनी ठुमका लगा के कैसे अरे प्यार में फसाई कंफ्यूज फसाई कंफ्यूज करेली। देख लइकन के दिल खाली यूज और आज के जमाना में सोशल मीडिया सब क्यों चला होता है इंस्टाग्राम फेसबुक और ही तक होला में सब करके खाली व्यूज करेली। होला में सब करके खाली व्यूज करेली। और कि देखे भैया लोग के दिल खाली अरे पूरा करावेली अपन आदमाए। और इनका फरमाइश का बजाना पानी अरे शॉपिंग मॉलिंग को रहे लचवाई। अच्छा एक बात बताइए ये तीनों लोग जाइल बड़ी जा तीनों लोग में से रहुआ सबसे ज्यादा क्या पसंद है बोलो वोटिंग हुई ऐसे ना ये जितना लोग के पसंद बड़ी जा तनी वो लोग हाथ उठाई जाता जितना लोग के पसंद बड़ी। अच्छा जितना लोग के पसंद बड़ी उनका खातिर हाथ उठाई जाता और जितना लोग के पसंद बड़ी उनका खातिर तनी हाथ उठाई जाता। हम नहीं फंसा हम नहीं आप लोग फंस गए। अरे पूरा करावेली अपन फरमाए। शॉपिंग मॉलिंग का कहेला चवाई। अरे घूमे में को दिन ड्यूटी करेली। अरे घूमे में को दिन ड्यूटी करेली। देख लइकन के दिल खाली लेबल होला। देखिए हमारे बाबा कोना जमाना के फोन लेके आइल बड़े हमरो नहीं के पता। अब वीडियो बनाता के नहीं के बना हमरो नहीं के पता। लेकिन अच्छा फोटो खींचा था लेकिन एकरा से जो लड़के लोग 2 लेवल ऊपर रह जाए और ही 2 लेवल ऊपर वो लोग जाना तनी जगह फरमाइश कर ले जा भैया जरा
एगो गाना आप सभी सुन ले हो तो लड़की आवे फरमाइश करे ले कि अरे भर दे ही सोनावा के सेट चाहे आ हमके पटना में ना हमनी के कहा बानी जब कौड़िया में तो हमके कौड़िया में दू गो फ्लैट चाहे। अरे करेगा तू जितना कहबो हम उतना खर्चा करे खातिर तैयार बा ओकरे खातिर हम भागल ना है आ जदी हमरा के छोड़ के गइलू त बुझ लियो हम संतोष पागल ना है का जी आवे के बा कैसे कि भर दे ही सोनावा के सेट चाहे कोडिया में दू गो फ्लैट चाहे अरे भर दे ही सोनावा के सेट चाहे कोडिया में दू गो फ्लैट चाहे अब दू गो फ्लैट चाहिए कि बाबू सुनिए ना मैं एक घर में रहूंगी और एक घर में जिम करूंगी माने मैं रहे जिम घर खातिर दू गो फ्लैट चाहिए तो ये करे जा सुनो तू जितना खर्चा करबू जितना कहबू हम उतना खर्चा करे खातिर तैयार बानी ओकरा खातिर हम भागल ना है आ जदी हमरा के छोड़ के गइलो तो बुझ लिया संतोष पागल ना है संतोष पागल के साथ साथ हम अशोक सिंह भी ना है जितना लोग समझे के होई समझ ले लोग बन बुझे जाजा कुछ नहीं उड़ता अब बन बुझे जाजा कुछ नहीं उड़ता आज बुझली हमारा हम हाई रंग मुझे ज्यादा कुछ नहीं उड़ता हो मुझे ज्यादा कुछ नहीं उड़ता हो भैया लोग बड़े जनू झारखंड के उन लोग का हमेशा तब बुझली हमारा हम कितना दिन से ए बोलैके के कितना दिन से ए बोलैके के रही भेला में हम तो सोचते रही कि हमरा से प्यार कर ले आई लव यू कहले कि सोचते रही कि आई लव यू कहीं रही कि आई लव यू कहीं चल तो सबले भागल चल तो सबले भागल लेकिन ऐसा ना तनी झूठ के आवे तो हमरा साथे कि कितना दिन से एक बोलई के रही भेला कि तू हमारा जान हो अरे तू ही परान हो ये तो मना अरे कहत काट के हम दे दी करे जाके अरे गड़ा हम फेंक दी हो ले जाके अरे कि तू हमारा जान हो तू ही परान हो तू हमारा जान हो तू ही परान हो
के लोग जो है ना जी आज बहुत दिलदार होते हैं, इसीलिए बोल रहे हैं अगला हम छजलिए बाबू माल सरकारी गोरी ठीक न कई काम गड़बड़ा दिहलू, गोरी ठीक न कई काम गड़बड़ा दिहलू, कहे ना तू पैसा लाड़ा दिहलू, कहे ना तू पैसा लाड़ा दिहलू, गोरी ठीक न कई काम गड़बड़ा दिहलू, गोरी ठीक न कई काम गड़बड़ा दिहलू, कहे ना तू पैसा लाड़ा दिहलू, कहे ना तू पैसा लाड़ा दिहलू, कहे ना तू पैसा लाड़ा दिहलू, कहे और अभी आप सभी के आशीर्वाद से हमारे को लोकगीत अभी भी ट्रेंडिंग में चलता है। गाना के बोल है कि कवन रोगवा दिहालू धराई हो, अरे पढ़ाई में मन ना लगे, कि लोग के तबिया जब उठाए हो, कि लोग की तबिया जब उठाए हो, अरे पढ़ाई में मन ना लगे। आगे के बाद भैया उसका ताकि बढ़ाइए, आगे के बाद कि कवन रोगवा दिहालू धराई हो, पढ़ाई में मन ना कवन रोगवा दिहालू धराई हो।
पढ़ाई मन ना लगे। कुछ महीना पहले हमारे गुरुमुखी के वीडियो वायरल भेल रहे जेकरा के आप सभी बहुत ज्यादा पसंद करें और वो में जिया जी भी रही। तो हम चाहत रहे कि इतना लोग बानी जाते सब लोग के एक एक मुर्गी देखम जा ओकरा बाद लास्ट में हम अपन मुर्गी देखेंगे। तो पहले हम चाहत रहे जिया जी लेडीज फर्स्ट आप ही शुरुआत करिए। आवे के बाद उधर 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 आप बढ़िया लगे तो ताली जरूर बजाइएगा। हाँ बीच में जैसा सब। अच्छा ठीक है ठीक ठीक। आवे के बाद कि खुल के बता दो हम चाहते हैं बाप रे बाप। अब हम चाहते हैं आप आइए अब आप आइए। तो हरे इशारा पर चलता आइए अब आपकी बारी कि खुल के बता दो अभी टाइम है मूड बनने में थोड़ा टाइम लग रहा है। आगे के बाद खुल के बता दो तोहरो नाम फैले गइल बा। अब हमार बारी हो ना। अभी क्या करें एक्सपीरियंस थोड़ा कम है। अब चलिए हम दिखाओ तनी बढ़िया लगी तो एक बार आप सभी खूब मचा के अपना आशीर्वाद दें। कैसे कैसे कि खुल के बता काफी लोग पढ़त होइए निकले तुझे मुकीना बोट के परीक्षा खुल के बता दो आखिर बाबा की इच्छा निकले तुझे मुकीना बोट के परीक्षा विभु का तुम आवे जब कराई हो तुम नवे गवराई हो पढ़ाई
तू हुआ के बड़ो सवाल एगो लइका के जीवन के प्यार में फसावा जाने गोरी तू हुआ के और गाना के काफी बढ़िया रहे जखमी जितेंद्र चाचा उनका खातिर एक लाइन जो काफी प्यारा लिखले बा जखमनिया में जखम लग जाई हो जखमनिया में जखम लग जाई हो लेकिन ऐसा ना आवे के बताली ताली बजा के कि पढ़ाई में मन ना लगे पवन रोगवती हो मदाई हो कि कवन रोगवा दिहालू धराई